बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। राजनांदगांव जिला के डोंगरगांव विधानसभा क्षेत्र के ग्राम पंचायत मनेरी के आश्रित गांव गनेरी म रतिहा कार्यक्रम के बाद ग्रामीण लइका अउ महिला मन के आंखी खराब होए के मामला आघू आए हे। दरअसल गनेरी म विश्वकर्मा जयंती के मौका म नाचा कार्यक्रम के आयोजन करे गइस। मिले जानकारी के अनुसार कार्यक्रम के दौरान कार्यक्रम स्थल म लगे चाइना वाले हैलोजन लाइट ह फट गइस। यही समय बल्ब म भरे गैस ह फैल गइस। कार्यक्रम के बाद लोगन रात म सो गइन। बिहनिया इंखर आंखी म जलन होए लगिस। समस्या के आघू आए के बाद डोंगरगांव के स्वास्थ्य अमला ला एखर सूचना देहे गइस। प्रारंभिक तौर म ए मामला चाइना हैलोजन बल्ब के कारण होना बताए जावत हे। पूरा जांच के बाद आघू कछु कहे जा सकही। ग्राम गनेरी के जो ग्रामवासी हैं, उनके द्वारा रात्रि में नाच का आयोजन किया गया था और ग्रामवासियों ने देखा है नाच। इस बीच हेलोजन बल्ब का उपयोग किया गया था रोशनी के लिए और दूसरे दिन ग्रामीणों में यह शिकायत पाई गई थी, करीब 35-40 लोगों में। तो हमारी टीम कल से ही उस ग्राम में जाके भ्रमण किए हैं, लोगों को आई ड्रॉप दिए गए हैं और सभी लोगों में इम्प्रूवमेंट है स्थिति जो है। आज हमारी टीम पुनः गई है, जांच करके शाम तक पुनः रिपोर्ट देगी और इम्प्रूवमेंट में होने के कारण से किसी की आंख खराब होने की शिकायत नहीं मिली है। कुछ लोगों की आंखें नहीं खुल रही है, ऐसी बातें सामने आ रही हैं। हाँ, अभी दवाइयाँ दिलवाए हैं, मैंने पुनः भेजा है हमारी टीम को, और वो धीरे से उसमें इम्प्रूवमेंट आएगा।